जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। कांग्रेस उम्मीदवार ह दाखिल करिस पर्चा, समर्थक संग निकालिस खैरागढ़ के उम्मीदवार यशोदा वर्मा के नामांकन जुलूस। मुख्यमंत्री भूपेश बघेल के संग कई मंत्री होइस शामिल। छत्तीसगढ़ के छह मजदूर होही सम्मानित, ट्रेनिंग के बाद शुरू करिस खुद के बिजनेस। अब दिल्ली म केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह दिही अवार्ड। राजनांदगांव म उम्मीदवार पर जेसीसी मरार जरनैल सिंह ह चुनाव प्रभारी पद छोड़िस, कहिन नरेंद्र सोनी ला प्रत्याशी बनाए जाए ले हताश। बिलासपुर के खुंटाघाट डैम ले पानी नहीं छोड़े ले फसल ला भारी नुकसान, अफसर बोलिन पहली ही मना करे रहिस। एमएसपी गारंटी के मांग फेर पकड़िस जोर, किसानन ह बनाइस नवा मोर्चा, 3 दिवसीय किसान सम्मेलन म होही आंदोलन बर फैसला। अमेरिकन कंपनी ह पुणे के कंपनी ऊपर लगाइस कोरोना वैक्सीन फॉर्मूला चुराए के आरोप, ठोकिस 7200 करोड़ के दावा। बिहार कैडर ह आईएएस के पत्नी बनिस उत्तराखंड के पहली महिला स्पीकर। रूस ह मारियुपोल म राहत कर्मी मन ला बनाइस बंदी, शहर म बिना दवा पानी के फंसे 1 लाख लोग। धोखाधड़ी मामला म सीएम गहलोत के बेटा ला बड़े राहत, शिकायतकर्ता बोलिन गलतफहमी ले आइस वैभव गहलोत के नाम। राज्यसभा म केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय ह दीस कई सवालन के जवाब, असम, मेघालय अउ जनगणना के मुद्दा बर रखिस अपन बात। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।